हीरोइन हो हीरोइन तोहर कमर लागे कोइन। का भाई गजब के गाना आइल बा। खेसारी लाल के गाना 3 दिन पहले आइल ह। काफ़ी मस्त बात जौन एल्बम के नाम हो हारमोनिया। तो भाई लोग जौन वीडियो क्वालिटी बा नु काफ़ी खतरनाक वीडियो आइल बा। हीरोइन हो हीरोइन तोहर कमर लागे कोइन। गजब के गाना ले आइल बड़ा खेसारी लाल यादव। 2025 में सबसे हिट गाना आइल बा। कम बैक करे वाला खेसारी लाल के ई गाना आइल बा। तो भाई लोग खेसारी लाल यादव के 3 दिन पहले ई गाना आइल रहा हारमोनिया, जौन 3 दिन के अंदर में 7 मिलियन व्यूज क्रॉस कर गइल बा। काफ़ी अच्छा गाना बा। तो भाई लोग तू लोग गाना नहीं खोलो सुनने तो जाके सुन सकता रहो। 2025 में लेटेस्ट गाना लेके आइल बड़ा खेसारी लाल यादव हारमोनिया, जौन काफ़ी सुरीला आवाज़ में गइले बड़न। काफ़ी मस्त बा भाई लोग गाना। ई गाना खेसारी लाल और खुशी ककर गइले बाड़ी। काफ़ी मस्त भाई लोग। अगर ये गाना नहीं मिलत तो हम अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये गाना के लिंक डाल देता नी। तो भाई लोग तुम लोग जाके सुन सकता रहो ये गाना हारमोनिया। तो भाई लोग खेसारी लाल के गाना ई पेमी रिकॉर्ड चैनल पर आइल बा। तो जाके सुन सकता रहो भाई लोग। तो हम जाते जाते अपना परिचय दे दी। हम नारायण निराला रउआ सबके छोट भाई। तो भाई लोग ये वीडियो अच्छा लागल बा तो एगो लाइक और कमेंट जरूर करी हलो। और वीडियो ज़्यादा अच्छा लागल बा तो भाई लोग शेयर जरूर कर दी हलो। हमारे यूट्यूब चैनल का नाम है बिहारी शायरी मस्ती। और जाते जाते एक बात बता दी, अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर लो और अपना नाम के शायरी वीडियो बनवा लो बिल्कुल फ्री में। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।